अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मदिन व अज्जिल फरजहुम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। माह मुबारक रजब दच हदीस क़ुदसिया के मुताबिक खुदाए तबारक व तआलास जअलतुहु हबलन बैनी व बैन इबादी। खुदाज खुराना खुरी बंदाव ने बारे अनुगे गरसीक बसे करार तांस कि गासु चिगिस दिरसी उला हंटे बसे थम्सना खरिदसना कतो फ़क़द वसल इलैया खोंगना थुकचाइन ngana irtibat chachain wa connect chachain zare chana di frod mo channel zaw ngatanga ngati najat faris ngati गुनाह कुने मगफरत ना बख्शिश फरिस वसीला बस खुदास करार तांस बेहतरीन व छछाइन मोयत पे अमाल न दुआ कुन फक कुन ngतंग वारिद सोसयोत कि दुनिया ना छछाइन मोयत पे फक तो ngतंग अवलीन शब जुमाए माह रजब इन की लैलतुर रगाइब जरे मिंता जब पसोसे रिवायत चिक अल्लामा मजलिसी रहमतुल्लाह अलैहि फक्पुस किताब शरीफ बिहारनु दतुजला सय्यद इब्न ताऊस फक्पुस किताब इकबालुल अमालनु दी रिवायत पो पैगंबरी फक्पे कने क्यों मचत कि कसल मुज ला तगफलु अन अव्वल लैलति जुमुअतिन मिन रजब फइन्नहा तुसम्मीहा अल मलाइकतु लैलतर रगाइब। खेंता रजबी अवलीन जुमए छन पो शब जुमए शित्यान उगना गाफिल न गलमद मसोंसे चिया जरबाना दू छन चिगिन कि दी छन पो फिरिश्ताओं इस दुला लैलतर रगाइब जरे शेस पछात वाजर बछात लैलतुर रगाइब जबाना रगाइब जमए रगीबा याना माना पर रगबत जक पयुत पी शोक जक पयुत पी छन चिग या नजरत माना पैन आरजू कुन्न तमन्ना कुन बर आवर्दना पूरा छायुत पे छंचिगिन दिछान पोलेक सिना अजमत अंगंग सयुत पे छछाइन मोयत पे छंचिक कि दिछान पे अनु पैगंबरी फक्पुस का सल मोलेत पोसुमी पोचिक पोरगल बना तमाम अर्नम नसें युदखानी फरिश्ताउन गंगमा जम छचाइन लो खाने काबना खाने काबे अदराफा जम छचैन वदे वक़्त पे खुदाए तबारक व तआलास खोई का नज़र रहमत बसना अर्ज़बल्लो लंगी फरिश्ताउन सलूनी माशितुम खेंतंगा ग्रिसखन पो खेंतेश्ची चालेत नहीं के हाजत चोल जरबाना हाजत पे खिंतिचियोत जरबाना फरिश्ताउन इज अर्ज़बल्लो या रब मची हाजत पुदीन कि माह रजब रोज़ा दुखन कुनी गुनाउन ला मगफिरत न बख्शिश बाओ जरबाना खुदास के सल मोलुंगज हाजत रवा बस रोज़ा दुखन कुनी गुनाउन ला बख्शिश बस अब पैगंबरी फक्पुस के सल मोले दी छन पे अनु फक्र के अजुंगी जियोत कि बायुत पे तरीक़ा मरियबना बयान बेद अगर गा सुचिगिज दी फक्र के अजुंगिस पो मल क्यों न कतो थवाब न बरकत पुचीन जू जरबाना के सल मोले खुदाए तबारक व तआलास खुई गुनाह कुन ला बख्शिश बचाइन अगर गुनाहिर सिरुप पो मति थंग न रीने अनुगत पी ब्यामना शक्बिल ना दूनी हिसाब याल चंग मलाक सुख सुनी लुमाउनी हिसाब तादाद न सिरुप खरा युदना यो अगर जीत पोलते नगतो रिवनी हिसाब संगीन न वजन युद नसाना दरिया कुन हिसाब अमीर न खुम युद नसाना खुई गुनाह कुन गामा बख्शिश बचाई दुचिक निसरिसिका कसलमोस हसके क़यामल्ला खुरी ख़ानदान खुरी ना जंजोजना या खिंचज यगनस पकरंगा चुचिगिन नाइन मिंगर दुंचू जहन्नम हकदार सुंसयोत खन हत्ता मिंगर दुंचू 70 नफरला शफाअत बायन चाहिए वसुमिरिसिका कसलमोस कि हसक्या कबुरनु फबना दी फक्पो ये गर्दमो इन मयुत जमील नार दमो सूरत चानुक मुजस्सम सो से खुशी त्यायों चाहिए टिजिम खुरे
leksina fasih na baligh in moyt pi zaman chika khospera tangello ya habibi lengir kan abshir yarang basharat nargaskat dukshik yarang di qiyamati qabri jismuna drosmuni shityanugna khumse in najat sunsin zerbana khoz arzabello wa yaran sin nga yarang na chos leksinar dong janchik ardongzo kuriyot kanchik fasih na baligh kasperatan kanchik trijim kuriyot kanchik ngadirin sakpa mathung min yarang sin zerbana de fiak pusperatan zerello nga falan de jakpenu yani shab jum'a del zenu yani mah rajab del loyanu bas payut pi de fiak pui nga yarang na nyambo dukjain yarang achang jiksmet tasalla tangallo sinistrat tangallo yarang qiyamati wa qabri jismuna drosmuni sitang na yarang khomsin nga hamesha yarang na nyambo qiyamat hone manpo yari ka sayatang se yarang na nyambo dukjain wa jismuna drosmuni sitang na yarang ayman na amniyatang nu jakcha inzer kwa basharat nar gaskat tangallo dutos chachain moyot pi fiak chinga tanga warit sonsiyot agarchi sanat puchun chigi ishkal yot zeret lekin atiz di fiak po inshaallah di thawab po thobuk zer boyot pi rajana umetika mallak honcha fiak po bayot pi zosta chin ju zer bana fiak rakat chungis motugi chosla rakat ngizniz benchi mallak honchin juya salam truk chiba se mallak honchin ju zer bana surah hamud po zer lashuk pe ka fiak po bachain lo maghrib na sham na khuftani bar pehnu waqt po sham na khuftani bar pehnu agar jamaat omad so se machan aryab na banacha mushkil med agar nyan na da tem pehnu surah hamud po zer lashuk pe ka surah inna anzalnah po respasum tilawat bacha wadai lashuk pe ka surah qul huwallahu ahad po respat chungis mulcha surah inna anzalna respasum قل هو الله أحد po respa chungis har rak'ati ka diatar po gizngis ka salam ten yon chajya salam truk tans de rakat chungis choms la juk pe ka salawat po 70 bar respar dunchu ton lo اللهم صل على محمد النبي الأمي وعلى آله اللهم صل على محمد النبي الأمي وعلى آله دو respar dunchu देखना सजदेन उक्सों दि ذکر शरीफ पर 70 बार रेस्पर दुंजू सुब्बूहुन कुद्दूसुन रब्बुल मलाइकति वर्रूह दो रेस्पर दुंजू जरलो देखना गोलेन लेनना दि ذکر पर दि दुआ पर रब्बिगफिर वरहम वतजावज अम्मा तअलम इन्नका अंतल अलीयुल अअज़म दो 70 बार जरलो وديكنا ينسجدين سنسنا سبوح قدوس رب الملائكة والروح دو ستر بارزر ديكنا راي حاجت بچلو خدا يسان مزاد بس حاجت بو روا بچين دعا مستجاب بچين انشاءالله ماہ مبارک رجب انوک اردونی رسیخ نام پینوک خدای تبارک و تعالی فرشتگ مقرر بسی اللہ من تقس بلد داعی زر اللہ عزیزان داعی زمن بلائی بکن ہمیشہ سکتا چا رجب اولی چھانی کنا موتو چھپا توبا للذاکرین توبا للطائعین خدای ذکر نیاد اندو کن کن لخوش نصیب خوش خبرین خوش قسمتین خدای اطاعت اندو کن کن لخوش نصیب نخوش خبری کوری دی بشارت بو خستان چک ندات اندو یلو انشاءاللہ دی فرشتہ ونوات سات تان سے لبیک زرے ین میں حساب خداز عمر تانس پی ماہ رجب نہ تھک چکس پیت پی دی اعمال کن عبادات کن مل لکھوں میت پی ین مسفرلکس بچا ین میمنگ نہ دعا بچا رگل کھن سن کھن ین میمنگ نہ شب جمعہ شب مغفرت شب رحمت رگل کھن سن کھن ین میمنگ نہ مریض مرزائی میمنگ نہ روزگار میں کھن کنی میمنگ نہ پڑھائی بین کھن بسبمونی دینی و دنیاوی علم انو کامیابی سون شکزرے و فیسسن yang migoika tasa hajat po Allahumma ajjil fi faraj maulana sahibil asr wal zaman waj'alna min khayri awanihi wa ansarih yang mikana iltimas dua wassalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh.